जी गया से हैं, तो गया में आज हो रहा है सुबह से बारिश टीपा टीप। और इतना बारिश हो रहा है कि दिन में लग रहा है कि रात का मज़ा ले रहे हैं, लग रहा है कि सूरज भगवान डूबे हैं। तो आप लोग के भी दिखावल जा कैसन लगत आज करके हमार दिनवा। देखे थू कितना पानी बरसे था, सुबह से लगल है टिपा टिप पानी, टिपा टिप पानी। वैसे हम पोहरे उठियो हल तो लगलो कि अभी सुबह होबे ना कर लो, हम तो सुत गेलियो दोबारा। और दोबारा में हमार बेटी के स्कूल हो गलो मिस। मिठू जी गेलखिन ना मिठू जी स्कूल। हाँ। और ना सूत के उठालखिन ना दोबारा मिठू जी नहीं किया है। और झूठे मोटे फोनों में बोला कि हमको स्कूल में बहुत मजा आता है, बहुत मजा आता है। क्या ही मजा आवा लो। हाँ। वैसे सूत के ना उठलखिन ना। और हम तो 6 बजे उठलियो, हम सोचलियो ना कि 5 मिनट के बाद उठबो, और एक के बाद बप्पा रे बप्पा 7 बजे के बाद नींद टूटलो। उतना देर में मिट्ठू जी के ऑटो हमर दुआरी पे आके हॉर्न मारे लगलो। ठंडा लगला हमला। जैसे जैसे वीडियोवा बनावे थी वैसे वैसे पनिया और जोरे होवे थो। देखो लगे था कि भगवान जी भी देखावे था कि कितना जोर से बरसे ये वीडियोवा। अच्छा है तो देखो इनमें टिपा टिप पानी भोरे से ही लगल हो, किचिर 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 किचिर, मतलब का कहियो। बता जाना हो जब बहुत गर्मी लगतो ना तो हमें बतन बड़ी गर्मी लगे थो, पानियो ना भगवान बरसावे थकिन। और आज तो भोरे से ही पानी बरसे थो, तब भगवान जी के कहे थे हम लोग कि बड़ी भगवान जी किचिर किचिर कैले हकिन, मतलब आदमी दोनों चीज में ना जिए देखिन। मिट्ठू जी के भोरे से लगल है ठंडा नियर, बार बार बोले थकिन कि मम्मी ठंडा हमको लग रहा, मम्मी मम्मी हमको ठंडा लग रहा। और देखो ना जैकेटो ही पहन लगा। वैसे बताइए वीडियो कैसन लगलो, अच्छा लगलो हो तो लाइक करिए, शेयर करिए और कमेंट भी करिए।